जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं दूज के चंदा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम चिल्फी, तहसील लोरमी, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत प्यार के जीत के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, सूरज गरीब माँ बाप के बेटा रहिथे अउ वो ह पेशा से टेलर रहिथे। एक दिन वो ह अपन टेलरिंग के सामान ले बर शहर जात रहिथे, तब रास्ता में एक लड़की के साथ ओकर मुलाकात हो जाथे, जेकर नाम रहिथे किरण। किरण ह गांव के दाऊ के बेटी रहिथे। वो दोनों झन के मुलाकात होथे अउ दोनों झन के आंखें चार होथे। मन ही मन दोनों एक दूसरा ला प्यार करे लग जाथे। एक दिन किरण के पिताजी शहर जाथे, तब ओकर लिए कपड़ा लेके आथे अउ वो कपड़ा ला सिलाए बर वो ह सूरज के पास जाथे टेलर के दुकान में। उहाँ उनकर पुनः मुलाकात होथे। उहें वो मन ह अपन प्यार के इजहार करथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चला आओ संगवारी, देखथन प्यार के जीत के भाग 2। अब तो मोला जान दे, ए मयारू, अब तो मोला जान दे मोर रानी। तोला मया करंव भारी गा, सूरज। काय? तोला मया करंव भारी गा। ए दादा। हाँ, हाँ, हाँ। नहीं तोला जान दे संगवारी, ए मोर राजा। अब तो मोला जान दे मोर रानी। ए मोर भैया। अब तो मोला जान दे संगवारी। ए मोर राजा। अब तो मोला जान दे मोर रानी। अब तो मोला जान दे मोर रानी। किरण, कही? तैं मोर से अतका प्यार करथस, अउ आज मैं तोर प्यार में हाँ बोल के महूँ अतका दीवाना हो गेंव तोर से। कहा? तहूँ मोला चाहथस ना? महूँ तोला चाहत हँव किरण। सही मा? पर तोर बाबूजी बहुत खतरनाक आदमी हे। गांव के दाऊ जी किसी ला समझे नहीं, रे बे से आवाज लगाथे। हो सकथे तोर साथ प्यार में अगर मोला जान लिच, मोला तुरंत टुकड़ा टुकड़ा काट के लेके घुरवा में डाल दिही किरण। अगर मोर ऊपर तोर बाबूजी के झरोखा आही तो तैं कइसे करबे? ए सूरज, जी। तैं मोर बाबूजी ले कहिथस? हाँ। ए गांव भर मा, हाँ। अगर कोनो तोला हाथ लगा के तो देखे, तोर एक आंसू अगर गिर जाही ना सूरज, हाँ, हाँ। तो ए किरण अपन जान के, अपन शरीर के एक एक बूंद लहू ल गिरा दिही। मोर कारण? हाँ। एक एक बूंद लहू खून गिरा देबे? हाँ। किरण, काई? जब तैं मोर पसीना में खून गिरा सकथस ना, तो प्यार करना तो डरना क्या? अब मैं तोला पक्का चाहत हँव। सही मा? काबर जानथस? ए सूरज। हाँ। तैं मोला चाहथस ना? बिल्कुल। चल तो मोर कसम खा, मोला मत छोड़बे। तैं जो भी कसम खिला, अब खिला। तैं का कसम खिलाना चाहत? चल मोर कसम खा तो। चल तोर कसम हे, मैं तोला अपन जियत भर नहीं छोड़ंव। पक्का? पक्का, जीवन भर छोड़। जीवन भर। चल ठीक हे। तैं कुछ भी बोल भी देबे ना, तो मैं तोला मनाए के दम रखथंव। अउ तोला मानना पड़ही। सुने का, एक बात कहंव। काहे? जब हमर दोनों के मन एक हे ना, तब प्यार तो अपन जगह में हे। चल, चलथन एक जगह। कौन जगह? मैं तो ले जात हँव जी। ऐसे ही। ए मोर गुलाब, नहीं छोड़ंव तोला। ऐसे का? अरे दे दे न चुम्मा, लाहूँ कहिथंव तोला कवर्धा। ए मोर गुलाब, नहीं छोड़ंव तोला, नहीं छोड़ंव तोला, दे दे न चुम्मा। सुन ना। काई? लाहूँ कहिथंव तोला रे, कवर्धा भोला। कवर्धा भोला। मया के डोरी म वो। हाँ। काबर बांधे तैं मोला। सही मा। काहे विचार बता दे। अच्छा। पूछत हँव रानी रे तोला। मया के डोरी म वो। होय, होय, होय। काबर बांधे तैं मोला। अच्छा। काहे विचार बता दे, पूछत हँव रानी। ए मोर गोला, नइ छोड़ँव तोला, ए मोर गोला, नइ छोड़ँव तोला, दे दे न। ए चरण। अब ठीक लगिस? सोच ली। कइसे? हे, लाहूँ कहिथँव तोला कवर्धा। तोला वो कवर्धा भोरमदेव घुमा के लाहूँ कहिथँव तोला वो, धमतरी के मेला घुमा के लाहूँ कहिथँव, धमतरी के मेला घुमा के। किरण, आ एक काम कर, मैं तो जाबे करहूँ। हाँ। पर बहुत दिन के तड़पत रहे, चल एक जगह में बैठ जाथन। चला। अउ मैं एक चीज रखे हँव। ए, चल दोनों मिलके। ए, सूरज। जी। देख तो जी। हाँ। कतका सुंदर झील के पानी हे। हाँ। अउ ए तरिया के पानी ठंडा ठंडा पानी हे। हवय, हवय। अउ जुड़ जुड़ पुरवैया करत हे। हाँ। ते तरिया पार हमन बैठ के ना, हाँ। ए पुरवैया के मजा ले लेथन। मजा ले लेथन अउ मस्त दिल से अपन दोनों झन दुख सुख गोठियाथन। चला। ले चल। चल। हाँ। बोल। हाँ, देख ले, मोला अतेक टाइम ही डहर होगे। मालिक ह कहे हे, चोखे, जल्दी आबे, वो टाढ़ी में छाल बनाबे कहिके। त मोला जल्दी जाना चाही। मालिक ह मोला बलाए हे, अउ वही डहर मोला टाइम होगे। त मोला जाओ, अउ जल्दी बनाना हे। मोर नाम हवय चोखे, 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 चोखे। ए छोटे बड़े के ला रोखे, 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 रोखे। मोर नाम हवय चोखे, मैं छोटे बड़े के ला रोखे। रोकवाला भैया गजल लगा के, रोकवाला संगी गजल लगा के, रोकवाला संगी गजल बड़े के ला रोखे। मोर नाम हवय चोखे, मैं छोटे बड़े के ला रोखे। रोकवाला भैया गजल लगा के, रोकवाला संगी गजल लगा के, रोकवा। जाओ गा मालिक घर। या, लेकिन जाए बर जाहूँ मैं मालिक मेरा, लेकिन मालिक कही, "कस रे चोखे, कइसे तोर शरीर ह बस्सावत हे रे, नइ नहाए हस का?" कही। त मोला पहिली जाना चाही तरिया, अउ तरिया म नहा ले हंव, ओखर बाद फेर मोला जाना हे मालिक के घर। रोकवाला भैया गजल लगा दे, रोकवाला गजल लगा दे, रोकवाला भैया गजल लगा दे, रोकवाला संगी गजल लगा दे, रोकवाला भैया गजल लगा दे, रोकवाला संगी गजल लगा दे। या हो रे तरिया म पानी, बहुत दिन के बाद आवत हंव, घर म नहावत रहे वो सब आज ले वो नलकूप म, अउ वही डहर आज नहाए लागे तरिया म, भयंकर पानी हे। लेकिन एको झन नइ दिखत हे कोनो मेर नहावत। अरे 12-1 बज गे त थोड़े कोनो आही। नहीं, जल्दी मोला नहाना चाही अउ ओखर बाद मोला जाना हे। रुखवा ला भैया गजला लगा के, रुखवा ला संगी गजला लगा के, रुखवा ला भैया गजला लगा के। व्यवस्था ह मोर छोटे हो गे, अइसे लगत हे। लकर लकर म छोटे च ला धर पारे हंव। चल, कोई बात नहीं, कइसनो करके लपेट लो अउ लपेट के नहा लो, अउ नहाए के बाद मोला जल्दी जाना हे गौंटिया मालिक घर। नहीं कोचकाय गा। अब मोला जल्दी तरिया म नहाना चाही, डुबकी ला लगाना चाही। आहो रे पानी, तोरे माया ला पा जातेंव चंदा, आहा, तोरे माया ला पा जातेंव चंदा, माँ कसम तरिया म नहा लेतेंव, माँ कसम तरिया म नहा लेतेंव, तोरे माया। भारी ठंडा हे गा। जल्दी जल्दी नहा लो अउ नहा के जाहूं। जल्दी नहा लो अउ जाना हे मोला। मैं नहाहूं गा घसर घसर के साबुन मा, मैं नहा लंव गा घसर घसर के साबुन मा। चल हो गे, जल्दी जल्दी नहा लो अउ नहाए के बाद जाहूं। काबर के मालिक ह भयंकर गुस्सेलहा हे, जल्दी नहा लो। नहा डरेंव, अब मोला जाहूं जल्दी, अब कइसनो करके। किरण। काय? कतेक समय से बइठे रहिबो? हम तो गांव भर में हमेशा कोई इंसान नइ हे रे यार। कोई आ जाही, कोई देखने वाला का कही तो गौंटिया के लड़की अउ मोर बाप के नाम लिही, वो गरीब के लड़का एक साथ बइठे रहिन। सुने का? केती बर ले आवाज ह आथे का? लगथे हमार गांव म छट्ठी हे त ओही डहर के आवत होही टेप रिकॉर्डर के आवाज ह। अरे हमला का मतलब हे, हमला नाश्ता के बेरा जाना हे। ए सूरज। जी। एक बात बता तो। हाँ। तैं मोला छोड़बे तो नहीं ना? अरे पगली, मैं तोला कइसे छोड़िहंव? तैं मोर बर अतका मया करथस, जब जान भी दे सकथस, त मैं तोला कइसे छोड़िहंव यार? नहीं, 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 नहीं। ये टेप रिकॉर्डर के आवाज नो हे, शूटिंग चलत हे। लेकिन शूटिंग ह लगथे मोला ये तरियेच के खाल्हे म लगत हे। आहा, मैं तरिया के खाल्हे म जाके देखंव दादा, कइसना शूटिंग हे तेला। पर तैं लड़की के जात हस किरण, लड़का के जात कभू लड़की ले नइ छोड़य। काबर जानथस? काबर? तैं मोर से बढ़िया हस, हर चीज में अच्छा हस, तैं मोला थोरबे छोड़े। आहो, त ये शूटिंग चलत हे गा। ये कतका दिन हो गे दादा, इखर पिक्चर ह बनावत हे के आधा म पहुंचे हे के पूरा फाइनल होने वाला हे। लेकिन ये ह मोला चिन्हे जाने कस लगत हे। दे दिखत हे फुल पैंट धारी, चश्मा पहिरे तेन ह, वो परसुराम नौकर बिटावन के ओखर बेटा कस लगत हे। अउ दे दिखत हे चश्मा लगाए शूटिंग म हवय तेन ह, इहा ट्विंकल खन्ना ह, ओ मालिक के ओखर लड़की कस लगत हे। आहा, अब मोला बइठ के एक जगह इखर शूटिंग ला देखना हे। किरण, तैं कथस छोड़ देबे करके, तो छोड़ना अउ तोड़ना तो तोर हाथ में हे रे यार। अइसे? कोई लड़का कोनो लड़की ले नइ छोड़े, काबर ओकर साथ में घर बसाना चाहत हे। काबर छोड़बे? गरीब के लड़का हे, काबर छोड़ही भइया? कस के बंटवारा पाए। अरे पगली, मैं तोला कतका चाहत हंव, जान से भी ज्यादा मैं तोला। तैं मोर तीर में रथस ना। अरे पगली, मैं तोला कतका चाहत हंव, तोला जान से ज्यादा चाहत हंव। सूरज। हाँ जी। त का मैं तोला नइ चाहंव? महूं ना, महूं तोला बड़ मया करथंव। बड़ मया करथस ना? हाँ। त एक काम कर किरण। काय? जब तैं मोला मोला बड़ मया करथे त आज के बाद बाहर के मिलना बिल्कुल बंद। अच्छा, त कहाँ मिलबो? मोबाइल से बात होही। ऐसे? ऐसे भी मैं तोर बाबूजी घर, मोर बाबूजी नौकरी में जाथे। त तैं तो बोलत रहे गार्डन में मिलबो कहिके। मैं तोला बतात हँव, सुने का? हाँ, हाँ। एक बात ए होगे, पर आज तो ए जगह में हे, कल जुहर हाँ। गार्डन में मिलना बहुत जरूरी हे। ऐसे? हाँ, काबर तो तोला गार्डन के शौक हे ना। अच्छा। हाँ। गार्डन के शौक हे ना, लगथे एखर पिक्चर अभी आधा होए हे, पूरा फाइनल नहीं होए हे। अब काली जुहर गार्डन में आबे ना, हाँ। तब दूनों झन के मुलाकात होही, त जरूर कुछ खाए के लाबे भाई। हाँ। लाबे ना? लाहूँ जी। तब दूनों झन मुलाकात होही त का होही जानथस? का होही? किरण। का हे? अरे तहूँ मजा पाबे किरण। अच्छा। अउ महूँ मजा। गार्डन में आबे तब। तेरे मेरे बाप रे। गार्डन में तहूँ आबे आय, भुलाबे झन। तोला गार्डन में लेके। किरण। का हे? कतका सुंदर तोर चेहरा, गोरी गोरी गाल हे। का बतावँव रे पगली, तोर रूप बेमिसाल हे। 30 दिन के महीना, 12 महीना के साल हे। अभी रुक जा सूरज, अही लड़की म तो तोर काल हे। एक बात हे किरण। का हे? तहूँ मजा पाबे रानी, अउ महूँ मजा पाहूँ। हाँ। तैं मोला गुदगुदा दे, मैं तोला गुदगुदा दे। मैं तोला गुदगुदा। तहूँ मजा पाबे सूरज, तहूँ मजा पाबे सूरज, महूँ मजा पाहूँ गा। अच्छा। तहूँ मजा पाबे टूरी, महूँ मजा पाहूँ। मोला गुदगुदाहूँ, तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला। तहूँ मजा पाबे सूरज, अच्छा। महूँ मजा पाहूँ गा। अरे तो मजे छे यार। मैं तोला गुदगुदा। चल ठीक। सूरज, मैं जब भी तोर से मिले ला आथँव ना, हाँ। पता नहीं मोला का हो जाथे। अच्छा। मोला घर जाए के मन नहीं लागे। लेकिन कैसे करबे जी, बहुत लेट होगे। मोर बाबूजी रास्ता भी देखत होही, कैसे नहीं दिखत मोर बेटी कहिके। ऐसे का? मोला जाए लगही जी। मोरो कपड़ा वाले मन इंतजार करत हे। है ना? पर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे, ऐसे लगे तोला छोड़न नहीं भाते, काबर जानथस? काबर जाबे ता? काबर भूख प्यास लगही नहीं गा? का करे खा, हवा ला पी ला, सांप कस अइसे मुँह ला फार के। अरे टोरबे झन रे मयारू, ये जोरे मोर प्रीत ला। छोड़बे झन गा मयारू। तैं समझ होलत है। जोरे मोर प्रीत ला। का बतावा रे यार। टोरबे झन रे मयारू, जोरे मोर। मया मा फंसा के मोला, मया मा फंसा के दिल ला, तोड़बे झन रे मया। जोरे मोर पीरित ला। शिवराज। हाँ जी। ए हमर मन के प्यार हे ना। हाँ, हाँ। ते एक जनम बर नो हे शिवराज। तब कतका दिन बर? मैं भगवान से दुआ मांगथंव। हाँ, हाँ, हाँ। कि हर जनम म मोला तोरे कस मया करइया मिलय। अरे, अरे, अरे यार, अउ महूँ सोचथंव कि हर जनम म ए मोला हर वक्त अउ हर मोर ख्याल करइया मिले, अइसे करके। भारी ख्याल करही तोर, झन पूछ। अन्नू। रह ना। किरण, एक बात हे रे यार। छोड़बे झन गा। टाटा। लाइफ लाइफबॉय, लाइफबॉय। हाँ, जाओ जल्दी, मालिक ह मोर रस्ता ला देखत होहय। कस रे चोखे, अभी ले नइ आयच कही। वाह, तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुदाहूँ। तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुदाहूँ। आगे मालिक, पाँव परँव मालिक। खुशी रह। हाँ मालिक, हाँ मालिक। ए काय गुदगुदाबे, गुदगुदाबे कहत आवत हे? नहीं मालिक, छोड़ ना, हटा ना, वो मोबाइल में चलत रही, तेला छोड़। हटाओ। अच्छा, मालिक। तोला कतका बेर बुलाय रहेंव मैं, हाँ? मालिक, बलाय रहे मोला त 10 बजे आ जाबे कहिके। त अभी टाइम कतका होवत हे? 1 बज के 1 मिनट। का? 1 बज के 1 मिनट। 1.5 मिनट रे, 1.5 मिनट। हाँ, वइसने का मालिक, मैं कथंव 1 बज के 1 मिनट। तो तोले पूछत हंव। हाँ, हाँ। ए तैं ह 3, 3.5 घंटा ल कहाँ गे रहे? का हे मालिक? हाँ। रोखत रोखत आवत हंव मालिक। अच्छा। हाँ। छोटे मन के रोखे मालिक। हाँ। बड़े के रोखे मालिक। तोर काम हे। छोकरा मन के रोखे मालिक। अच्छा करे। जवान के रोखे मालिक। हाँ। डोकरा मन के रोखे मालिक। डोकरी मन के रोखे। कस रे? एती आ। हाँ मालिक। कोन डोकरी के रोखे ले बता। काहे मालिक? ओ मुंडन नइ करथे मालिक, ओखर गणपति मर जाथे ता। अच्छा, मुंडन म गे रहे तैं। हाँ, मुंडन म गे रहे मालिक, कथे कि आ जाबे चोखे, मुंडन करे बर ये मोर डोकरी दाई ला कही। अच्छा। हाँ हो। सुन। हाँ मालिक। मोला टाइम होत हे, मोला कहाँ जाना हे? हाँ। मोला बाहर जाना हे। अरे, सही मालिक, मैं भुला गे रहेंव। हाँ, ये समिति वाले भाई हो, एक ठो डब्बा म पानी लावा, अउ मैं अपन मालिक ला लेगत हंव। चल मालिक, जल्दी चल जाबो। कहाँ लेगबे? कहाँ लेगबे मोला? बाहर तरफ। ले। कस रे, ओसने कहाथंव तोला। बाहर के मतलब होथे मोला शहर जाना हे। हाँ, अइसे कह ना मालिक। मैं कथंव का, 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 का। मोला टाइम होत हे। हाँ मालिक। कुर्सी कहाँ हे ला? हाँ, खुसरी। हाँ, ले मालिक। ओहो रे गंदा, एला साफ कर ना यार। हाँ मालिक। कस रे, ये काय फूक फूक करत हे? नो हे मालिक, वो काय थोड़ा ओला खा ले रहे, लौंग इलायची ला। हाँ। तेला आवत रहिथे मालिक। अच्छा। हाँ, ले मालिक। साफ हो गे? हाँ, हो गे मालिक। हाँ, बइठ मालिक। साफ बने हे? हाँ, बढ़िया साफ हे मालिक। हाँ। हाँ, चल बइठ मालिक। उठ मालिक, उठ मालिक। अरे दादा रे। उठ मालिक, गलत हो गे। अबे! हाँ मालिक। कनिहा ला टोर डरे हे रे। हाँ मालिक। अरे बाप। धीरे धीरे बइठे कर मालिक। धीरे बइठे कर मालिक। उठ मालिक। आज गा रे दादा। उठ मालिक, उठ, उठ, उठ। एकरे सेती कथे रे नाऊ जात ल लपरहा कहिके रे। कइसे करबे मालिक? चल ले मालिक, ले जल्दी बइठ मालिक, खुसरी मा। अब ले। बइठ मालिक। इही सहा। कस रे, असने लगाथे कुर्सी? नहीं साहब। ढंग से लगा। हाँ, हाँ मालिक, हाँ मालिक। हाँ, हाँ मालिक। एक काम कर। हाँ मालिक। चलो थोड़ा बाहर में ले कुर्सी। हाँ मालिक, आओ मालिक। ए, ले देख, कहाँ लेगत हस तोला? बाहर में मालिक। फंसे हो? हाँ मालिक। हाँ मालिक। बाहर के मतलब एक तू गली में लेग जाबे त? त मालिक। बाहर मतलब जी घर हे। हाँ। आंगन में लेग, बाहर में। हाँ, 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 ए मालिक। हाँ, बैठ मालिक। ले तू जल्दी कर, टाइम मत कर। हाँ मालिक। तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुदाहूँ। हाँ मालिक। ए का गुदगुदाबे, गुदगुदाबे लगा। चल हटा लो मालिक ओला। जल्दी कर। हाँ मालिक। ए दे दे मालिक, होगे मालिक, ए दे दे। न न रे न रे न न न न। ड रे न रे न न रे न। ड न रे न रे न न। बहुत ज्यादा टाइट होगे मालिक। रहना मालिक, रहना, ढीला हो, ढीला मालिक, ढीला मालिक। बाप रे। होगे मालिक। हाँ मालिक। अभीचे मोर सांस बंद होगे रहिसे। हाँ मालिक। हैं? नहीं, असने टोटल कसबे रे। नहीं मालिक, गलती हो गई। I am sorry मालिक। देखा तो। हाँ मालिक, ये दे। आओ एक साफ करथच कि नहीं करे, चल। हाँ मालिक, 2 महीनों में एक बार। चल दूसरा वाला लगा। हाँ मालिक, हाँ मालिक। तैं मोला गुदगुदा। लगा दे रे। लग गया मालिक। अरे। हाँ मालिक। ये का हे रे? ये हा न मालिक, ओरिजिनल हे। ये हा? ओरिजिनल मालिक। अच्छा, एमा पानी अंदर नहीं घुस। पानी अंदर नहीं जाए मालिक। ओरिजिनल हे, कैसे लोग अगर पानी जन बाहर। अच्छा, ठीक है भैया। हाँ मालिक, हाँ मालिक। हाँ मालिक। चल कटिंग कर। हाँ मालिक, बाल काटना हे मालिक। कस रे? हाँ मालिक। दुनिया के नाव ल देखे हंव, कटिंग पानी डाल के करथे। हाँ, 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 हाँ। कैसे सूखा ऐसे ऐसे करत हे? हाँ मालिक, हाँ मालिक। पानी लगा ना भैया। हाँ मालिक। हाँ मालिक। छोटे वाले मालिक। अरे वो हे रखे ना। हाँ, फुहारा वाले। हाँ, वो लाइन वाले मालिक। हाँ, लाइन वाला। हाँ, ले लाइन वाले लगावत हंव मालिक। ए ओ गोला, नहीं छोड़ंव तोला, दे दे ना माया। अरे दादा। हाँ मालिक। अरे, ये का फुहारा हे? ओरिजिनल मालिक, लाइन वाले। का वाले? लाइन वाले मालिक, लाइन वाले ज्यादा चल देथे, ऑटोमेटिक मालिक। तो वो सुधरवा नहीं सकत हे? बटन नहीं ना, वो यहाँ नहीं मिला मालिक, दिल्ली में थे, दिल्ली में। दिल्ली में? हाँ, ओखर बटन, हाँ। हाँ, बैठ मालिक। हाँ, ले मालिक। अरे, हाँ मालिक। तोला का का कटिंग आथे? हाँ, टॉप बच्चन। का? टॉप बच्चन। अच्छा। हाँ। हाँ। ठिठुन। का? ठिठुन। ठिठुन। कहे नहीं आवत मत बोल। हाँ मालिक। अरे थिथुन नहीं दादा, मिथुन कथे। हाँ, वैसे नहीं मालिक। हाँ। हाँ। कौन कटिंग काटंव मालिक? देख, हम किसान आदमी हन। हाँ मालिक। मोटा कटिंग काट। का कटिंग मालिक? अरे मोटा कटिंग काट यार। हाँ मालिक। हाँ, हाँ। मोटा कटिंग मालिक। हाँ। हाँ मालिक, हाँ, हाँ। तैं मोला गुदगुदा ना, मैं तोला गुदगुदा। अरे मुँह ला बंद कर ना दादा। हाँ मालिक। हाँ मालिक। ये का बेंदरा असन चप चप कूद के काटथे? काय मालिक, आन दाई जउन होथे ना हमार सगा मन, ओमन एक तरफा काटथे मालिक। त कई ठी आगू डहर बेंदरा कटिंग आ जाथे, अइसे चंगेर थे घोड़ा कस। अउ मैं ना जब पूरा काटथंव चारों मुड़ घूम के मालिक। अरे ढंग से काट भैया। हाँ मालिक। हाँ मालिक। हाँ मालिक। हो गे रे। हाँ मालिक। कटा गे मालिक। अच्छा। हाँ मालिक। अब थोड़ा मालिश कर दे तो। हाँ मालिक। काबर बताओ रे? हाँ मालिक। मौसम में अरे देह में दर्द करत हे यार मोर। हाँ, ये मेर मालिक। हाँ। एक बार के दर्द अगर ना, एक बार में नहीं मानी तो का होता मालिक, देखे दे। का होगे मालिक? अरे बाप रे, का घन असन कचार दे यार। काय मालिक, आन मन जउन होथे ना हमर सगा मन, त ओखर से अंठी बाजथे। हाँ, लेकिन मोर हा अंठी कस बजनहा नो हँव मालिक मैं हा। तो? ओरिजिनल मालिक कस मालिक। अगर मोर मालिश करे से मालिक, कइसनो के दर्द हा। अरे ता ददा, मैं तोर जगह हार गे हँव। हाँ। सुने? हाँ मालिक। हाँ। हाँ। अगर ना मालिक, मैं अगर ते मालिश करथँव मालिक, कइसनो के दर्द अगर नइ माड़िस मालिक, त तोर नाव के कुत्ता पाल ली। अरे सही में रे माँ कसम, एक बेर में देतिक दर्द माड़ गे रे। हाँ, उसने ओरिजिनल मालिक। हाँ, भारी मालिक। ट्रेनिंग ले हस तैं गा। हाँ, होगे मालिक। दाढ़ी वाला बना दो मालिक। तुरंत दाढ़ी बना, टाइम मत कर। हाँ मालिक, तत्काल 2 मिनट में मालिक। अरे लड़का। हाँ मालिक। काय से थोड़ा थोड़ा पानी, अरे कुछ ढंग से लगा ना यार। फुहारा वाली हूँ मालिक। ओहो, तोला बताय लगथे का, मही ना रोल करथँव, हैं? दादा रे। हाँ मालिक। ए का तैं फुहारा मार। का करबे मालिक, वो एके दरी गर्र के आ जाथे लाइन हा। सुधरवा के ला भैया ओला। हाँ, ये तरह मालिक, दिल्ली के जहाज बनवा, हाँ मालिक। अरे क्रीम व्रीम लगा ना जी। हाँ, लगावत हँव मालिक, क्रीम लगावत हँव मालिक, क्रीम, क्रीम ओरिजिनल मालिक, क्रीम हे। हाँ, हाँ मालिक। चोखे। हाँ मालिक। सुन ना। हाँ। ए मूछ ल ना तको साफ कर दे। हाँ मालिक, हाँ मालिक, हाँ मालिक, हाँ मालिक। नहीं, नहीं मालिक, नहीं, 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 बस, बस मालिक। वो थोड़ा, एखर डाढ़ा हा थोड़ा मोटा हे। देखा तो। ये तो मालिक। ए, देखा। सबके बरस ह गोल हे, त तोर कइसे चेपटी हे? काय मालिक, ओरिजिनल वाले हँव मैं हा। जब भी यूज करथँव त ओरिजिनल। अमिताभ बच्चन के दाढ़ी कोन बनात रहिस हे? कोन बनात हे? I am चोखे। या। I am चोखे। अच्छा। हाँ मालिक। तोला उहाँ तक के ऑर्डर मिलथे? बम्बई में रहे मालिक। पहिली रहे? पहिली रहे मालिक। अच्छा, तब बनावस गा? हाँ। हाँ, ले ठीक भैया। हाँ मालिक। हाँ, ले मालिक। अब देख, हड़बड़ हड़बड़ करके मत बनाबे। हाँ मालिक। है ना? हाँ मालिक। बंद रखबे। हाँ मालिक। अउ तरीका से बनाबे, एक कनिक कहीं कटिस ना। हाँ मालिक। त फेर तोर होश ठिकाना रे। हाँ मालिक। आँखी नइ दिखे का मालिक तोर? तैं मोला गुदाना, मैं तोला गुदगुदा। अरे, हाँ मालिक, मुंह बंद हे। कतका बेर होगे तोला उही चीज? नहीं, नहीं, मुंह बंद हे, मुंह बंद हे मालिक। हाँ, ना। हाँ, मालिक, कट गे, थोड़ा खून आथे मालिक, थोड़ा खून आथे। जब काम करे, उटपुटांग काम करे तैं रे। फिटकिरी मालिक, फिटकिरी के ला, फिटकिरी लगा होही ते। हाँ मालिक। हाँ, मार गे मालिक। मार गे। बंद होगे धार रे। हाँ, धार बंद होगे, ओरिजिनल फिटकिरी न मालिक। देखा। ये मालिक। ए हाँ। ओरिजिनल फिटकिरी मालिक। कहाँ लावत हो, कहाँ खरीद के लात हो दादा? बम्बई से मालिक। वो धर्मेंद्र के मही लगात रहेंव। यही फिटकिरी काम करथे। सब पूरा बम्बई वाला हे। जतका तेरी हीरो मन के बनात रहे मालिक। अच्छा। हाँ, यही फिटकिरी लगाथँव मालिक। जोरदार हे रे फिटकिरी। हाँ मालिक। चोखे? हाँ मालिक। होगे? हाँ, हाँ, ये तो मालिक। मुंह साफ कर। हाँ मालिक। हाँ मालिक। ये होगे मालिक, ये होगे। अबे साफ कर। हाँ मालिक। ये होगे मालिक। अरे कपड़ा में साफ कर ना यार। हाँ मालिक। ये दर्द दिखे मालिक। कटिंग मस्त कटे ना। हाँ, स्पेशल मालिक। ले बाल रहे कर। हाँ मालिक। हाँ, ये मालिक। हो गे। हाँ मालिक। अउ मुंह म कछु लगाए के? हाँ, पाउडर हे मालिक। का? पाउडर मालिक। कस रे, मैं पाउडर लगा के रखंव, सियान हरे। त मालिक। अरे, कहीं क्रीम उरीम होही त लगा दे। क्रीम मालिक। हाँ, गीला वाला का? गीला वाले। हाँ, गीला वाला। तुरंत तत्काल वाले। हाँ। हाँ, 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 हाँ। ले मालिक। अरे, चोखे? हाँ मालिक। ये का बदबू रे? ये ह ना ओरिजिनल हे मालिक। कंपनी के नाम हे मोर क्रीम। का? कंपनी के नाम हे मोर क्रीम। कोन जगह देखे हस मोर क्रीम रे? नहीं मालिक। कसनहा कंपनी हे तोर? बजाज, हवय नहीं, बोरो प्लस, ये नाम हे ओखर। ले टाटा छोड़। कंपनी। एला निकाल। हाँ मालिक। ए वो गोला नहीं छोड़ंव तोला, दे देबे, आज के शूटिंग फेर हे दादा। अच्छा। दे देबे मया उधार। कस रे? हाँ, हाँ मालिक। कइसे सामान ला सकेलत हे? हाँ मालिक। आ कुछ दर्पण देखाबे कइसे कटे हे का? नहीं मालिक, ते एला धरथंव मालिक, दर्पण फेर देखाथंव मालिक। देखा। हाँ, हाँ, ले मालिक, ये देख मालिक। ले, एमा त कछु नहीं दिखत हे गा। नहीं दिखत हे? हाँ, हाँ। दिखत गुरु, दिखत ना? ओ देख, ये ले मालिक। अरे फेर वही। ये ले मालिक। अच्छा। अरे। हाँ मालिक। ये बता। हाँ मालिक। ये कटिन काटे हे। हाँ मालिक। एमा कइसे दिखथंव मैं रे? हाँ, एमा तैं मालिक। हाँ। एमा बिल्कुल तैं अमरीश पुरी कस दिखथस मालिक। अमरीश पुरी कस दिखत हे। हाँ मालिक, बिल्कुल धर्मेंद्र कस, शत्रुघ्न सिन्हा। चुप! हाँ मालिक। एती आ। हाँ मालिक। ये सामान ला सकेल तो। हाँ मालिक। जल्दी। तैं मोला गुदगुदा ना, मैं तोला गुदगुदाहूँ रे ढोल। आज फेर हवय शूटिंग, चल जल्दी हमला जाना हे ना। ए चोखे। हाँ मालिक। रुक तो। हाँ मालिक। ए बता। हाँ मालिक। जतका बेर ले आय हे, ततका बेर ले तोर मुंह ले सुनत हंव। हाँ मालिक। तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुदाहूँ, ये काय? काहे मालिक, मैं आवत रहेंव। हाँ। त मैं हा स्नान ला कहिके तरिया म गे हंव। गे हे। अउ तरिया म गे हंव, त मैं स्नानत रहेंव, तइसने वो जउन बम्बई के हीरो हे गोविंदा, अच्छा। ट्विंकल खन्ना, हाँ। तेन हमार तरिया के खाल्हे म शूटिंग जात रहिसे। शूटिंग करत रहिसे। शूटिंग हे मालिक। माँ कसम, तोर आदत खराब हे। तैं अकेला देख के आ गे। अउ जब कहीं होथे देखे बर जाए बर होथे, त दुनों एक साथ जाथन, त मोला कइसे नहीं बलाय? नहीं मालिक, देख, वही डहार ले नहाय ला हंव मालिक, नहाय हंव। तेखर सेती मैं अमा ले हंव मालिक, त देखे शूटिंग ला, क्या मालिक मानना पड़ही। हाँ। तैं मोला गुदगुदा। ए बता। हाँ मालिक। अउ हो गे पूरा शूटिंग? नहीं मालिक, त? आधा बचे मालिक अभी, ओखर शूटिंग ह गार्डन में हे। आज गार्डन में हे? आज गार्डन में हे, नदिया के किनारे। अच्छा। गार्डन में हे मालिक। त जाबो का? आ जाओ मालिक, चल चली। जतका पैसा खर्चा होही मैं करहूँ रे। हाँ बिल्कुल मालिक, हाँ। ज्यादा पैसा मत रखबे रे मालिक, 41 रुपया रखबे। 41 वाला। एती आ। हाँ मालिक। सुन ना। हाँ। जाए बर जाबो। हाँ मालिक। माँ कसम, सुन ना। हाँ, भारी शूटिंग हे मालिक। ये तोर कपड़ा अच्छा नहीं लगत मोला। त का हो हे मालिक? मस्त पैंट शर्ट पहिर के आबे, हाँ। फिर चलेंगे। हाँ मालिक, ये क्या, ये आया मालिक, तुरंत तत्काल ये। जल्दी आ। हाँ? हिलना नहीं। अब ले तो। ठीक मालिक, मैं जल्दी आता हूँ मालिक। जल्दी आ। तैं मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुद। हेलो। हेलो। देख तो गा। हेलो। मैं किरण ला गार्डन में बुलाए, अउ मोला बुलाए, अउ आए कि नहीं आए, मैं देखाओ, आवाज लगाओ। ले, मैं कतका बेर के आगे गार्डन में इंतजार करत हंव मोर सूरज के, अउ लागत हे मोर सूरज मोला तरसाना चाहत हे। अतका बेर होगे, अउ आय नहीं तइसे लगत हे। चल महूं देखत हंव ओला। देख, मोर से आगे वो आ जाथे, अइसे लगथे। किरण, ए किरण। ए सूरज। सूरज। मैं तोर बुलाव म नइ आंव। अइसे? तोला अइसे कइसे होगे? मैं सोचे रहेंव कि तैं मोर मिले बर नइ आबे। अरे अड़ही, तोला अइसे कइसे होगे कि मैं तोर बुलाव म नइ आहूं? सूरज। हाँ। लेकिन एक ठे बात हे सूरज। का बात हे? तैं मोला मया करथस? हाँ। मैं तोला मया करथंव। बहुत ज्यादा रे यार। हे ना? बहुत ज्यादा, बहुत, बहुत ज्यादा। लेकिन एक ठे वादा हे। का? तैं ना, आजकल के जमाना म हाँ। लड़का मन प्यार मोहब्बत तो कर लेथे। करथे, करथे। लेकिन निभा नहीं सके सूरज। अरे। प्यार करथे, हाँ। अउ प्यार करके लड़की मन ला छोड़ देथे सूरज। किरण, का मोला तोर ऊपर, मोर ऊपर तोला भरोसा नहीं हे? भरोसा तो हवय। हाँ। भरोसा तो मोला खुद से ज्यादा तोर पर भरोसा हे। मैं एक पल नहीं देखंव त अतका मोर आंसू चलथे, तेला मैं जानहूं त ऊपर वाला जानही, तैं खुद समझदार हस। हाँ। आय? लेकिन हाँ। मोर भरोसा ला टोरबे तो नहीं ना? अरे जीवन में नहीं यार, तैं कइसे सोच लेथस किरण? अउ मोला छोड़बे तो नहीं ना? अरे नहीं रे भगवान, नहीं। सही मा? सही मा। अगर तैं छोड़ देबे ना सूरज, हाँ। त मैं पगली भूती होके मर जाहूं सूरज। मोला अतका विश्वास हे तैं वाजिब में बही भूती हो जाबे, काबर तोला जानथंव ना एक क्लिक मा। हेलो। अरे चोखे, जल्दी आबे केहेंव, टूरा काम ला तो देखे गा। आ ले रे। आ गे रे। चल। चल तो। हाँ मालिक। चल। चल मालिक, पिक्चर चालू हे, आ मालिक। रुक, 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 रुक। हाँ, का होगे मालिक? चल मालिक, चल, चल। आगे। आगे मालिक, चल। कस रे? हाँ मालिक। एती होत घूम। ए ले मालिक। ले। का होगे मालिक? तोर बाप पुरखा पहिने चसने हे? हाँ मालिक, स्पेशल मालिक। फुल पैंट, चाइना। कस रे? हाँ मालिक। कबो पहिने हस? हाँ मालिक। आय, खरीदे हस कि चोरी करके लाय, तेला बता दे। नहीं मालिक, आपे जइसे मालिक मन दे हा। दे हे। हाँ। दे नइ हे। हाँ। ओकरे सेती साले तैं बतर ल नइ पाए। हाँ। कइसे मालिक? हाँ। हाँ मालिक। असने उल्टा पहिरथे रे, अरे। उल्टा हे रे। अरे अंधियार होगिस मालिक, लाइन ओतके बेर गोल होगिस हे। हाँ मालिक। हाँ मालिक। हाँ। ए मालिक। ए मालिक। एला सीधा करके रे। हाँ, हाँ मालिक, होगे, होगे। देख। हाँ मालिक। अइसे करथे, अइसे। हाँ मालिक। एमा हाथ ला डार। हाँ मालिक। हित के मालिक, ओमा हाथ डाल के। वो डहर हे रे। या नीचे डहर रथे ना। ले मालिक, ले, ले, ले। चल डाल। पिक्चर चालू होही मालिक। त ये ले। तो ढंग से पहिर पिक्चर वाला। हाँ मालिक। अरे, एमा डाल। या के जी भागत मालिक। हाँ मालिक। हाँ, चल मालिक, अब। कइसे एक नंबर दिखे हे? हाँ ना बे। हाँ, दू नंबर में थोड़े हो मालिक। एकदम दादा कस दिखे रे। हाँ, I am चोखे। वाह। इधर उधर को नहीं छोड़े। I am चोखे। चोखे। हाँ मालिक। चल मालिक। रा, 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 रुक। हाँ मालिक। एती ल देखा तो। ये तो मालिक। मेरा सूट बूट देखो, मैं हूँ लंदन का। का होगे मालिक? एती बतर ला पाए हे पैंट पहिरे के। तो मैं धाय में चाउर पकावत हों मालिक। अइसे होत, एती होत रे। हाँ, का होगे मालिक? या उल्टा लगे का मालिक? सबके चैन ह आगू तरफ रहिथे, त तोर चैन कइसे पाछू में दादा? काय मालिक, लकर लकर म अंधियार होगिस हे मालिक। हाँ। जल्दी आबे चोखे के, लकर लकर म उल्टा पहिरा गिस हे मालिक। अरे, हाँ। हाँ, हेर मालिक। निकाल। हाँ मालिक। मालिक, पैसा उठा ले मालिक। वाह। अभी तो पैसा के चिंता हे, कपड़ा पहिने के बतर नइ पावत हे, जब पैसा डहर से। चल मालिक, शूटिंग कर रहा मालिक। एला कइसे करहूँ मैं? पहिरा। ले, नान के लइका तोर पहिरावा। हाँ मालिक, हाँ मालिक, हाँ मालिक। ये मालिक पहिरत हँव। हाँ मालिक। एक गोड़ म डार। हाँ मालिक। ये, अइसे। हाँ, ओहू गोड़ ला डार। हाँ मालिक। अइसे। और के रे, अरे। मालिक। कस रे। केती भाग गे? तोर आँखी तक नहीं दिखे रे। का होगे मालिक? हैं? दूनों गोड़ ला एक एक ठन डारत हस, मरबे त बाँचबे। वइसने नहीं कहिथे मालिक। कइसे, कइसे? अइसे नहीं गा, ये दू ठो खल हे। हाँ मालिक। ये दे, एक ठो ए साइड दे। हाँ, हाँ, हाँ। एक ठो ए साइड। हाँ, तो वइसने कहा ना हाँ, तो मालिक। जा। हाँ मालिक, ये दे मालिक। ए अइसे। ए दे। हाँ मालिक। अब कइसे दिखे? नाऊ सही नहीं, दाऊ सही दिखे रे। ईमान। माँ कसम। डौकी। नहीं, गौकी, गौकी, गौकी। उल्टा हो जाथे मालिक, जीभ पलट जाथे। अच्छा। हाँ, हाँ मालिक। हाँ। हाँ, एक नंबर दिखे माँ। बन गे मालिक। चल, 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 चल। हाँ, चल, शूटिंग चालू हो गई। चल, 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 चल। मोला गुदगुदाबे, मैं तोला गुदगुदा। गुदगुदा। मैं तोला सुने बर अउ देखे बर आए हँव। हाँ मालिक। अरे कोन मेर चलत ते मेर ले? हाँ, वो गार्डन मालिक, ये गार्डन मा। हाँ? हाँ, गार्डन मा होहय मालिक, कोनो मेर होहय। हाँ मालिक। अरे, अरे, चोखे। हाँ मालिक। दे बोर्ड लगे तिही होत का रे? हाँ, ये पर्दा हीच मेर मालिक। हाँ। लेकिन पर्दा ये मेर हे। हाँ। अउ पर्दा निकाल के एती बर शूटिंग होथे कोन हा? मतलब शूटिंग एती ल होथे। एती होथे। अउ दिखथे ओमा? एमा। त चल देखबो। हाँ, आओ मालिक। किरण। काय सूरज? तैं कथस मैं ज्यादा मया करथों। हाँ। तैं तो लड़की के जात हस किरण, तोर मया तोर तक हे, पर लड़का के जात हे ना, तुँहर जरा से आंसू गिर जथे, तुँहर दिख जथे। शुरू हो गे रे। मालिक, पिक्चर चालू हे। हाँ, कसम। अंदर ह गुंगुआवत रथे, ओला हम जानबो तो ऊपर वाले जानही। हम जानबो के ऊपर नहीं जाने, नीचे के ह जानही। नीचे के ह जानही। तैं होशियार चंदन। नहीं मालिक, हम नीचे के मन नहीं देखत हन मालिक, ऊपर के नहीं देखत हे। कतेक मया करथों रे मोर जान। अउ का मैं तोर बारे में नहीं सोचंव? कतेक मया करथंव रे जान, तोला का बारे में नहीं सोचंव मोर मोटहा। कस रे? हाँ मालिक। कभू काल म मैं देखे बर आहूं तोर संग म, हाँ मालिक। त मोला काबर ढंग से देखन नहीं देवत हस तैं? काहे मालिक? तोर आँखी चार आँखी लगे त ठीक से दिखाऊ नहीं देवत। नहीं त यहाँ शूटिंग करे ला। हाँ मालिक। हाँ मालिक। मैं जात हूँ भैया। नहीं, नहीं मालिक, एक नंबर पिक्चर हे मालिक। हाँ। लेकिन मालिक, हीरो जौन हे तौन हे, हीरोइन स्टैंडर्ड हे मालिक। हाँ यार, एक नंबर दिखा। टापो टाप हे मालिक। टापो टाप तो हे दादा। टापो। चुप रह रे। ए, किरण, किरण। काई? तोर तीर में जब मैं आथों ना, तो वान ह तो बातें भर करथे, अइसे लगथे मोला। अबे, उठा ले रे। हाँ मालिक, उठ मालिक। हाँ, का होगे बेटा? नहीं, हाँ मालिक, उठ मालिक। मोर दाई अस रे। नहीं मालिक, वो निकल गिस हे मुँह म मालिक। हाँ मालिक, सुग्घर देखे मालिक, कइसे देख सकत हे मालिक? सोझ बाहिर खड़ा होबे, खड़े। हाँ मालिक, दे दे। किरण। काई? बातें बातें करते रहिबो तो बेकार हे। हाँ जी। आए तो हन गार्डन में, सुने का? पर आज तैं ह मोला बुला ले, त तो बुला ले, पर एक बात सुन। काई? आज से हमर तोर हमर मिलना बाहर में नहीं होवय। ता? मोर बाबूजी घर, तोर बाबूजी घर नौकरी में जाथे नहीं काम करे बर? जाथे। मैं कल से बाबूजी ल मना करहूँ अउ तोर मिले के बहाना अउ तोर सन गोठियाए के बहाना टेलर काम ला छोड़ के मैं किसानी काम में जुटहूँ अब। अइसे? तब तोर घर जाए बर मिलही, तोर खेती खार जाए बर मिलही अउ तोर सन मोला प्यार भरी बात, अने तोर सन मोला गोठियाए बर। मालिक, ये पेट ह रोकथे तोर। ये पेट ल ना रापा म कटवाबो मालिक। काला कटवाबे रापा म? अउ तोर बिना जिंदगी के गाड़ी नहीं लगही, अइसे लगथे यार। मैं कइसे जीहूँ, तइसे लग जथे किरण। सुघर देख मालिक, ए मेर मालिक, ए मेर ले देख। हाँ यार, ए मेर अच्छा दिखे से। ओ मेर नहीं दिखत रहिस चोखे। बइठ के देख मालिक, बइठ के देख मालिक। बइठ मालिक। ए सूरज। हाँ, हाँ। सुनत हस जी? हाँ जी। ए जिंदगी ना, हाँ। तोर बिना बिरथा हे पगला, नहीं तो। बता ना। अब तो जीना तोर साथ, अब मरना, अब मरना तोर साथ। वाजिब बात हे किरण। अउ दिल माने नहीं गा। किरण। सूरज। रानी तोर सुध मोला आथे, कही तोर सुरता रोआथे। दिल आह, बताओ रे मोर जान। बही तोर सुध मोला आथे, रानी तोर सुरता सताथे। सोचत मोरे मया नहीं जाने, मोरे मया। मन माने नहीं वो, रानी तोर सुध मोला। सामने सामने म खाली। किरण। हाँ मालिक। अबे अपन औकात म रह बे। हाँ मालिक। मन मन मा सोचथंव, तोही ला गुनथंव। मन मन मा सोचथंव, तोही ला गुनथंव। मोरे मया नहीं जाने, मोरे मया नहीं। एक नंबर। एक नंबर हे मालिक। क्या गजब की अइसना ना आज तक बम्बई के हनी हो हे मालिक। किरण। क्या बढ़िया ट्विंकल खन्ना हे मालिक। अबे हमर छत्तीसगढ़ी भाषा में होवत ना। हाँ मालिक। मैं कइसे तोर बिना, अतका मया, अतका मया मोला देथस किरण, मैं तोर बिना कइसे जीहूँ रे यार? हौ दिल माने नहीं गा। रानी तोर सुध मोला आथे, बही तोर सुरता रोआथे। ओह रे लड़का। मालिक, तोर दाढ़ी ह गड़थे। मालिक, एक नंबर हे मालिक। हावय तो दादा, देखन दे तो रे। हाँ मालिक। किरण। नदी के लहरा ले तोर मोर, तोर मोर मया के कहानी। हंसी ठिठोली मा मन ला तैं मोहे रानी, मन ला तैं मोहे रानी। नदी के लहरा ले तोर मोर मया, तोर मोर फिर से। गुरतुर तोर बोली मा। हंसी ठिठोली मा। मन ला मोर मोहे सजना, मन ला मोर मोहे। दिल माने नहीं गा। रानी तोर सुरता रोआथे, बही तोर सुरता रोआथे। अरे चोखे। किरण तोर सुरता रोआथे। बइहा तोर सुरता रोआथे। तोर सुरता हयात। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।